तय करे तेने में हमरे बहिनी दीदी मन, चाहे वो आंगनबाड़ी कार्यकर्ता हो, चाहे पंचायत सचिव हो, चाहे अउ बेरोजगार भाई होय, चाहे कोनो परीक्षा म एग्जाम दे लइका मन अपन नौकरी के बात होवय, उहिच मन धरना दे के अपन हक अधिकार मांगत हे। काकर सो? ये परदेसिया मन बइठे हे तेखर सो। अउ आज तुमन अपन जेन जांगर पेर के अपने गांव म, ये तुंहरे गांव के भुइयां म बइठे हे ना, फेर धुआं उगलत फैक्ट्री ह, ओकरे सो अपन हक अधिकार ला मांगत हव। अतका बड़ हिम्मत एखर, ये पता नहीं दिल्ली बम्बई कहाँ के आए हे, गुजराती धन मराठी कहाँ के, इहाँ के तुंहर अतका सोनहा धान हा खेती म अइसना फैक्ट्री लगा दिस, चिरमिरी के कोयला, शिवनाथ के पानी, सब ले डोहार के ला के रायखेड़ा के खेत खार म कोयला जला के राखड़ के धुइयां उठा के बिजली बनावत हे, ला भेजत हे कहाँ? इंदौर, भोपाल अउ दिल्ली। रुपया कमावय ये, राखड़ धुइयां ला खावत तुम अउ तुंहर लोग लइका, अउ ओमा के दू पैसा जेन ईमानदारी के आवय, जेन तुंहर पसीना गार के तुमन कमावत हव, उहू ला दे म घला एकर जीव चोरावत। ये देश म कानून हवय, संविधान के राज हवय। डॉक्टर साहब भीमराव अंबेडकर हर बात ल लिख के गे हवय, श्रमिक कानून लागू हे ना? ये फैक्ट्री हवय, ये फैक्ट्री म श्रमिक कानून लागू हवय? इहाँ मिनिमम वेज के कानून हवय, इहाँ हर प्रकार के श्रमिक ला का चीज दे जाही, ओकर का व्यवस्था करे जाही, चिकित्सा के, शिक्षा के, हर चीज के कानून। जब फैक्ट्री लगाए बर इहाँ आए रिहिस हवय, तो सरकार से एमओयू साइन करके आए हवय कि मैं 70 से 80 परसेंट स्थानीय मन ला इहाँ नौकरी म दहूँ। जतका जगह हवय बुता काम के, रोजगार के, वो सब जगह म 80 परसेंट स्थानीय लोग लइका मन ला रोजगार दहूँ। का वो कानून के पालन होवत हे भाई? मिनिमम वेज के इहाँ पालन होवत हे भाई? चिकित्सा के व्यवस्था हे, स्वास्थ्य के व्यवस्था हे, ओकर पालन होवत हे भाई? तुमन इही मांग बर तो धरना दे के बइठे हव। अउ सरकार के वो विभाग अउ प्रशासन के वो अधिकारी यदि एमे कोनो मेर आए होही अउ एमे आके लिखत होही, पढ़त होही, सुनत होही, तो ये बात ला सुन ले अउ जाके ऊपर तक पहुंचावे कि ये रायखेड़ा के अडानी, जेन पहिली जीएमआर कंपनी रिहिस हे तेन, अउ ये अडानी ले के बाद ये कानून के उल्लंघन करे के छत्तीसगढ़िया मन के शोषण करे जावत हे। तुमन ला तनखा देवत हे श्रम विभाग म, श्रम इंस्पेक्टर हे, हर 15 दिन म वो प्लांट म आथे, पूरा रजिस्टर के हाजिरी करथे अउ वो म दस्तखत करके जाथे कि इहाँ सब चीज व्यवस्था ठीक हवय। का तुंहर मन से बातचीत वो करथे? तुंहर मन से बिना बातचीत करे ओकर समोसा अउ आलू गुंडा खा के अउ उहाँ से लिफाफा विभाग से जुड़े हुए हर आदमी, इहाँ के तहसीलदार, इहाँ के एसडीएम अउ ये जिला के कलेक्टर के माध्यम से आज ये संदेश देवत हन कि तुहू मन अपन कर्तव्य म करे बर तुहू मन फेल हव अउ ओकरे सो मितानी बन के अतका छत्तीसगढ़िया मन के एकर हक अउ अधिकार ल छीनत हव। प्रशासन जाग जाए, गांव के अब हमर भाई बहिनी मन अपन बुता काम हो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, इमन ला संग दे बर पाछू नइ रहय। चेत जाव, अब कानून म लिखाए बात के पालन करके इमन ला इखर हक अउ अधिकार देवा दव, नहीं तो तुमन तैयार रहव। हम तुमला तुंहर ऑफिस म चुपचाप बढ़िया एसी म बइठन नइ दन, अइसने तुमन खेत खार म आके, भांठा म आके तुमन ला मेहनत करे ल पड़ही अउ मजबूर होके देवाय ल पड़ही। काबर ये कानून के किताब म लिखे, मोरो कहे ले नइ हो जाय। महूं उही बात ल कहिहंव, अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना घला उही बात ल कहत हे बे, जतका चीज के कानून म प्रावधान हवय, वो सब ल इनला करना इखर मजबूरी हवय, अउ तुमला तनखा घला एकरे सेती दे जाथे कि इखर हक अधिकार सब चीज सरेखा करके पूरा होवत हे कि नइ होवत हे, तेन ल देख के देवावव। तो जिला के कलेक्टर, तुमन घला इखर आलू गुंडा समोसा म भुला के चुपचाप मत रहना। ये आंदोलन के शुरुआत आज होए हवय अउ ये अंजाम तक जरूर पहुंचही। अउ जब तक तुमन हवा, तुंहर पाछू ला हम छोड़न नहीं, ये वादा, ये भरोसा दे के हम जावत। क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी छत्तीसगढ़िया मन बर वो ताकत हवय, जेन ह जेन मेर उपेक्षा के दंश होय, शोषण के बात होय या कोनो मेर भी कानून के पालन ना होय, तो ओला पूरा कराए बर पूरा ताकत के साथ, ईमानदारी के साथ अउ भरोसा के साथ लड़ाई में लड़थे। बहुत अकन बात हवय, लगातार चूंकि आप से भेंट अब होए हवय, हम ये बूता काम में आपके संग हवन। अउ एकर पहली एक जन सुनवाई अउ हो रहिस हवय, कर जब बढ़े के रहिस हवय, पहली से दू हवय, 2 यूनिट डाले के अउ बात चलत रहिस हवय। अब देखो छत्तीसगढ़िया भाई मन ला कइसे मन हवय, हमला जाने ला उही दिन पता चलिस। ये क्षेत्र के सरपंच, जनपद सदस्य, जिला पंचायत सदस्य अउ विधायक अउ विधायक के प्रतिनिधि, ये मन सब चिट्ठी लिख के कलेक्टर ला, तुमन धरना दे के इहाँ बइठे रहे हो, अउ ये बेईमान मन कलेक्टर से जाके समर्थन पत्र दे लगे रहिन हे। हमर बनाए तुंहर चुने प्रतिनिधि, तुंहर पीठ म, तुंहर लोग लइका के मुंह म निवाला ला छीन के, ये अडानी के समोसा खाए लिफाफा झोंके बर कलेक्टर से जाके ओला समर्थन पत्र दे रहिस हवय। लेकिन मैं धन्यवाद देवत हूँ, बधाई देवत हूँ बहिनी मन ला। ओ दिन जन सुनवाई के दिन आपके तेवर अउ बहिन दाई के बात ला, गोठ ला सुनेन अउ दमदम हवय। ये परदेसिया मन पूरा छत्तीसगढ़ ला बर्बाद करे बर पूरा उतावला हवय। ये देश अउ दुनिया के सबसे समृद्ध, ताकतवर भूमि, जेमा सबसे ज्यादा ताकत हवय, ये छत्तीसगढ़ के भुइयां हवय। अउ चारों डहार के गिधवा कस नजर लगाए इमन लूटे बर बइठे हवय। इहाँ के कोयला हो, इहाँ के जंगल हो, इहाँ के जमीन हो, सब ल इमन नंगा के रुपया पैसा कमा के एला खोखला करके बेचे बर तैयार बइठे हवय। नौजवान संगवारी हो, तुमन ला बहुत बहुत बधाई देवत हंव। अउ ये आवाज दूर दूर तक जाना चाहिए, जम्मो छत्तीसगढ़िया तक जाना चाहिए। आज बात रायखेड़ा के तारा सिंह के नहीं हवय, आने वाला समय म ये पूरा क्षेत्र ला औद्योगिक क्षेत्र घोषित करके अइसने बर्बादी के कगार म लेगत हवय। गांव गांव ला इसने बर्बाद करही अउ लोहा लक्कड़ के जमीन लगा के, पावर प्लांट लगा के तुंहर कोनो जगह ल नहीं बचाव। आवव, जेन मन ये पंडाल म नहीं पहुंचे, तेनो मन आवव। अउ ये भाई मन ला, बहिनी मन ला संग दव, अउ आवाज के साथ आवाज मिला के, ये लड़ाई म अपन ताकत दिखा के, जुर मिल के इमन ला संग दव, ताकि आने वाला भविष्य म तुंहर गांव म जब अइसना दिक्कत आवे, तेखर पहिली से सचेत हो जाव, जागरूक हो जाव। नहीं तो आज ओखर गांव म हवय, हमला का करना हे कहिके मुड़ी हाथ म धर के बइठव, ये चीज ह तुंहरो ऊपर दिक्कत आने वाला हवय। एक छोटे से किस्सा मोला आवत हे, ओखर बाद मैं अपन बात ला विराम देवत हंव। पहिली गणेश म अउ दुर्गा पंडाल के समय गांव-गांव म बइठारय, ओमा का करय, नाचा के कार्यक्रम रखत रहय। रात भर नाचा होवय, अब आजकल कम हो गे हवय। पहिली उही रहिस हे, अब तो टीवी वीसीआर आय के पहिली ये सब बात रहिस हवय। तो गांव-गांव वो समय नाचा होवय, अउ नाचा म पूरा जेन टीम आय रहय, तेन मन का करय, रात भर नाच के अपन मनोरंजन करय। एक गांव म इसने नाचा के कार्यक्रम रहिस हवय, पूरा गांव के लोग लइका मन आके वो नाचा मंडली म कार्यक्रम देखत रहिस। अउ गांव के आखिरी कोंटा डहार एक ठक तरिया रहिस हे, वो तरिया मेर एक झन डोकरी दाई रहिस हे, वो डोकरी दाई अपन घर म रहिस। बाहिर गांव ले चोर मन आइन, देखिन ये गांव के सब्बो आदमी नाचा म भुलाय हवय, त ओमन देखिन अउ गांव म घुसरते देखिन कि डोकरी अकेल्ला हवय, त ओमन ओकरे घर घुसर गे। अउ जेन भी चीज बस धरे रहिस ओकर मोटरा चोटरा ले निकाल लीन। अउ ओकर बाद वो डोकरी जब चिल्लाय लगे, त ओला खटिया सहित उठा के चारों चोर मन नाचा गम्मत चलत रहय तेने मेर चल दिन। अउ नाचा गम्मत में ढोल बाजत हे, डोकरी उठा के कहत हे, नाचे लग गे। अउ गांव के मन समझिन कि यहू ह गम्मत के कोनो पार्ट वाले आय, नाचा करइया मन ह यहू ल लाहे बर। वो डोकरी चिल्लावत हे, "मन चोर गा, लूट डरिन, लूट डरिन, लूट डरिन।" अउ वो मन नाच नाच के वही डोकरी करके फिर खटिया निकाल के भाग गे। तो ये हाल झन होवय। आज रायखेड़ा में ये चोरहा मन घुसरे हेबे, अउ तुहर खेत खार, तुहर नौकरी ल लूटत हेबे। परोस के गांव मन बइठे मन मत रहो, एमन कोनो मेर गम्मत चलत हे या नाचा होवत हे कहिके। आज रायखेड़ा में अइसना होवत हेबे, चोरहा मन इहां ल लूटत हेबे। तुमन कहूं अइसने बइठत रहिहू, बाद में ताली बजा दहो, तो ये चोरहा मन इहां चला के तुहर गांव में कल के धावा बोलही। बहनी हो, भाई हो, नौजवान संगवारी हो, सब्बो ये पूरा क्षेत्र, तिल्दा ब्लॉक, खरोरा ब्लॉक, जाग जाओ अउ जाग के ये भुइयां म आवव, ये पंडाल म आवव अउ ये बहनी भाई मन के संग देके इखर आवाज के साथ आवाज मिलावव अउ ये अडानी ला मजबूर करो कि भाई बहनी मन के जेन मांग हे तेन ला मांगे जाए। जब तक तुहर आंदोलन चलही, जब जब आवाज दो, हम आपके पीछू रहिबो। यही आश्वासन अउ यही भरोसा देवत हुए मैं अपन वाणी ला विराम देवत हूँ। बहुत बहुत धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।